सहायक शिक्षक के बाद अब कर्मचारी अधिकारी फेडरेशन घलो अपन मांग ल लेके प्रदेश भर म निकालही रैली। महंगाई भत्ता, सातवां वेतनमान के अनुसार गृह भाड़ा अउ अन्य मांग ल लेके 12 जनवरी के करही प्रदर्शन। छत्तीसगढ़ के शिमला, मैनपाट इलाका म 2 डिग्री ले भी नीचे हे तापमान। ठंडा अतका परत हे के नाला अउ रोड म जम गए बर्फ। मौसम विभाग के मुताबिक दिसंबर के अंत म 4 ले 5 डिग्री तक पहुंच सकत हे अंबिकापुर के तापमान। राजधानी रायपुर म अब रात 10 बजे के बाद डीजे धुमाल बजाए म होही एफआईआर। कलेक्टर सौरभ कुमार आदेश करिस जारी। आदेश के बाद एक्शन म आइस पुलिस। बिलासपुर म युवक मन होटल के मैनेजर के होटल म घुस के जम के करिन मारपीट। बता दन, मैनेजर ह हमेशा होटल के कर्मचारी मन ल करत रहिस जातिगत टिप्पणी। पिटाई करइया युवक मन खुद वीडियो बना के करिन वायरल। रायगढ़ नगर निगम के उपचुनाव म भाजपा पार्षद प्रत्याशी के खिलाफ ओकर पति ही खोलिस मोर्चा। प्रेस वार्ता कर पत्नी ल वोट नइ करे के करिस अपील अउ कहिस, पार्षद बनही त कर दिही मोर जीना हराम। कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन के खतरा के बीच बिलासपुर म विदेश ले लहुटे दंपत्ति मिलिस कोरोना पॉजिटिव। 2 दिन म अलग-अलग देश ले वापस आइन 19 यात्री। स्वास्थ्य विभाग के निगरानी म 193 लोगन। मुंगेली के लोरमी सारिस ताल म एक दिल दहला देहे वाला तस्वीर आइस आघू, जिहां 1 दिन के नवजात शिशु ला पैरावट के बीच कोई कुकुर के लइका मन कना छोड़ के चल दिहिस। सूचना म लोरमी पुलिस नवजात ला अस्पताल म प्राथमिक उपचार करा भेजिस चाइल्ड केयर मुंगेली। नगरीय निकाय चुनाव म काला जीत मिलही अउ काला हार, ये तो जनता करही तय, लेकिन भाजपा अपन बागी उम्मीदवार ऊपर करिस कार्रवाई। भिलाई, चरौदा अउ रिसाली नगर निगम के 80 लोगन ल पार्टी ह 6 बछर बर करिस निष्कासित। बिलासपुर के व्यापार विहार म व्यापारी ल कम दाम म प्याज देहे के झांसा दे के कमीशन एजेंट ह 86,000 के करिस धोखाधड़ी। धोखाधड़ी करइया तीन आरोपी ल तारबहार पुलिस ह मध्य प्रदेश के सागर ले करिस गिरफ्तार। बता दन, व्यापारी मोहन मोटवानी ले करे रहिस ठगी।